एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री मोदी होरें लोकें गी कोविड ते ओमिक्रॉन थमां सतर्क रौह्ने लेई आखेआ ऐ। इंडियन मैडिकल एसोसिएशन नै अगले म्हीनै 3 जनवरी थमां सेह्त कर्मियें ते फ्रंटलाइन योद्धाएं गी एहतियातन कोविड रोधी खुराक देने ते बच्चें दे टीकाकरण लेई प्रधानमंत्री हुंदी घोशणा दा स्वागत कीता ऐ। इक पुलस इंस्पैक्टर दी हत्या च शामल आतंकवादी अनंतनाग च मारेआ गेआ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत ब्रह्मोस मिसाइल दा उत्पादन कुसै दूए मुल्खै पर हमला करने लेई नेईं, बल्कि एह् यकीनी बनाने लेई करा'रदा ऐ जे कोई भारत बक्खी अक्ख चुक्कने दी हिम्मत नेईं करै। खबरें दी तफसील कोला पैह्लै इक अपील। भारत जेल्लै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ टीके लाने दी दिशा च अगड़ा बधा'रदा ऐ, कोरोना दा नमां स्वरूप ओमिक्रॉन बी चैंता पैदा करा'रदा ऐ। एह्कड़ी स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् पूरी चाल्ली टीका लोआने दा कम्म करी लैन ते दूए लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेह्रबानी करियै इ'नें त्र'ऊं सखाले उपाएं दी पालमा करो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने उप्पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई सूचना जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 2397 8046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें सवां अपील कीती ऐ जे कोविड ते एह्दे नमें स्वरूप ओमिक्रॉन खलाफ लड़ाई च कुसै चाल्ली दी लापरवाही नेईं बरतन। आकाशवाणी पर प्रसारित होने आले मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें गल्ल आखी। प्रधानमंत्री होरें आखेआ जे साइंसदान कोरोना दे नमें स्वरूप ओमिक्रॉन पर शोध करा'रदे न ते हर रोज नमें आंकड़े सामने आवा'रदे न। उनें नमें वेरिएंट खलाफ लोकें च गी आपूं जागरूकता बनाई रक्खने ते आपूं अनुशासन दा पालन करने लेई आखेआ। उनें आखेआ जे किट्ठे रलियै अस इस महामारी पर काबू पाई सकने आं। उनें लोकें गी आखेआ जे पूरी जिम्मेदारी कन्नै नमें ब'रे 2022 च दाखल होन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सब्भनें देशवासियें दी ताकत ते सांझे जतनें कन्नै करी अस अजें तगर इस लड़ाई गी लड़ी सके आं। उनें आखेआ जे कोविड शा बचाऽ लेई 140 करोड़ थमां बद्ध टीके लाने दी पड़ांऽ गी पार करना हर इक भारतवासी दी अपनी उपलब्धि ऐ। उनें आखेआ जे एह् हर भारतवासी दी व्यवस्था, विज्ञान ते वैज्ञानिकें पर भरोसे गी दर्शांदा ऐ। आज विश्व में वैक्सीनेशन के जो आंकड़े हैं, उनकी तुलना भारत से करें तो लगता है कि देश ने कितना अभूतपूर्व काम किया है, कितना बड़ा लक्ष्य हासिल किया है। वैक्सीन की 140 करोड़ डोज के पड़ाव को पार करना प्रत्येक भारतवासी की अपनी उपलब्धि है। ये प्रत्येक भारतीय का व्यवस्था पर भरोसा दिखाता है, विज्ञान पर भरोसा दिखाता है, वैज्ञानिकों पर भरोसा दिखाता है और समाज के प्रति अपने दायित्वों को निभा रहे हम भारतीयों की इच्छा शक्ति का प्रमाण भी है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ग्रुप कैप्टन वरुण सिंह होरें गी बी चेता कीता, जिंदी तमिलनाडु च होए दे हेलीकाप्टर हादसे मगरा मौत होई गेई ही। इस हादसे च मुल्ख नै पैह्ले चीफ ऑफ डिफेंस स्टाफ विपिन रावत ते उंदी घरैआह्ली गी मोई दित्ता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे वरुण सिंह मौत कन्नै बड़े दिनें तगर लड़े, पर मगरा जख्में दी ताने गी जरदे होई उनें दम त्रोड़ी दित्ता। इस ब'रे अगस्त म्हीने उनेंगी शौर्य चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ हा। मां भारती की सेवा में लगे अनेक जीवन हमें बहुत कुछ सिखाते हैं। ऐसा ही एक जीवन रहा ग्रुप कैप्टन वरुण सिंह का। वरुण सिंह उस हेलीकॉप्टर को उड़ा रहे थे जो इस महीने तमिलनाडु में हादसे का शिकार हो गया। उस हादसे में हमने देश के पहले सीडीएस जनरल बिपिन रावत और उनकी पत्नी समेत कई वीरों को खो दिया। वरुण सिंह भी मौत से कई दिन तक जांबाजी से लड़े, लेकिन फिर वो भी हमें छोड़कर चले गए। इस साल अगस्त में ही उन्हें शौर्य चक्र दिया गया था। इस सम्मान के बाद उन्होंने अपने स्कूल के प्रिंसिपल को एक चिट्ठी लिखी थी। वरुण ने लिखा था कि अगर वो एक भी स्टूडेंट को प्रेरणा दे सके तो ये भी बहुत होगा। लेकिन आज मैं कहना चाहूंगा, उन्होंने पूरे देश को प्रेरित किया है। उनका लेटर भले ही केवल स्टूडेंट से बात करता हो, लेकिन उन्होंने हमारे पूरे समाज को संदेश दिया है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें घोषणा कीती जे ओह् इस बारी परीक्षा पर चर्चा करङन ते एह्दे लेई पंजीकरण mygov.in पर इस म्हीने दी 28 तरीक थमां शुरू होई जाग ते पंजीकरण अगले ब'रे जनवरी म्हीने दी 20 तरीक तोड़ी जारी रौह्ग। हर साल मैं ऐसे ही विषयों पर विद्यार्थियों के साथ परीक्षा पर चर्चा करता हूँ। इस साल भी एग्जाम से पहले मैं स्टूडेंट्स के साथ चर्चा करने की प्लानिंग कर रहा हूँ। इस कार्यक्रम के लिए 2 दिन बाद 28 दिसंबर से mygov.in पर रजिस्ट्रेशन भी शुरू होने जा रहा है। ये रजिस्ट्रेशन 28 दिसंबर से 20 जनवरी तक चलेगा। इसके लिए क्लास 9 से 12 तक के स्टूडेंट्स, टीचर्स और पेरेंट्स के लिए ऑनलाइन कंपटीशन भी आयोजित होगा। मैं चाहूंगा कि आप सब इसमें जरूर हिस्सा लें। आपसे मुलाकात करने का मौका मिलेगा। हम सब मिलकर परीक्षा, करियर, सफलता और विद्यार्थी जीवन से जुड़े अनेक पहलुओं पर मंथन करेंगे। प्रधानमंत्री हुंदे अज्ज आले मन की बात कार्यक्रम बारै आकाशवाणी जम्मू रातीं 10:30 बजे इक विशेष भेंट वार्ता प्रसारित करोग। सूचना विभाग दे साबका डायरेक्टर जनरल के बी जंडेआल हुंदे कन्नै समाचार वाचक जगमोहन शर्मा होरें गल्लबात कीती दी ऐ। पैहली पंक्ति च कोरोना खिलाफ लड़ाई लड़ा'रदे फ्रंट लाइन वर्करें आस्तै कोरोना दे एहतियाती वैक्सीन दी व्यवस्था करने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी घोषणा दा इंडियन मैडिकल एसोसिएशन नै स्वागत कीता ऐ। इंडियन मैडिकल एसोसिएशन आसेआ जारी इक बयानै च आखेआ गेआ जे कोरोना दे नमें स्वरूप ओमिक्रॉन गी दिखदे होई एह् स्हेई कदम ऐ, कीजे इस स्थिति च अपने सेहतकर्मिएं दी सुरक्षा करना सब्भनें थमां महत्वपूर्ण पड़ाऽ ऐ। एसोसिएशन नै इस लड़ाई खिलाफ लोड़चदा ढांचा तैयार करने लेई बी आभार व्यक्त कीता। एसोसिएशन थमां डाक्टर अरिजीत होरें आखेआ जे एह् गैंह मुल्ख दी कोविड खिलाफ लड़ाई च महत्वपूर्ण साबत होग, खास करी ओमिक्रॉन दी लड़ाई खिलाफ। इंडियन मैडिकल एसोसिएशन अगले म्हीने 3 जनवरी थमां सेहतकर्मिएं ते फ्रंटलाइन योद्धाएं गी एहतियातन कोविड रोधी खुराक देने ते बच्चें दे टीकाकरण लेई प्रधानमंत्री हुंदी घोषणा दा स्वागत कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें घोषणा कीती ऐ जे मुल्खै च 15 ब'रे कोला लेइयै 18 ब'रे तोड़ी दी उम्री दे बच्चें गी कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका लाने दी प्रक्रिया औंदे ब'रे 3 जनवरी थमां शुरू होई जाग। जंदी रातीं राष्ट्र दे नां अपने सनेह च प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे अगले म्हीने दी 10 तरीक थमां सेहतकर्मिएं ते सब्भनें शा अगली पंक्ति च कम्म करने आह्ले फ्रंटलाइन वर्करें गी एहतियात दे तौर पर बाद्धू खुराक उपलब्ध करोआई जाग, जिसलै कि 60 ब'रे कोला उप्परली उम्री दे लोक जेह्ड़े कुसै होर बमारी थमां कसरी बी हैन, अपने डाक्टर दी सलाह पर ओह् बी एह्दी बाद्धू खुराक आह्ली बूस्टर डोज लेई सकदे न। एह् प्रक्रिया बी जनवरी म्हीने दी 10 तरीक थमां शुरू होई जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी आखेआ जे कोरोना दे नमें स्वरूप ओमिक्रॉन दे खतरे कोला घबरान नेईं, सगुआं जरूरी हिदायतें दी पालमा सख्ती कन्नै करदे होई इस खतरे कोला अपने आप गी बचान। मुल्ख भरै च अजें तगर 422 लोकें च ओमिक्रॉन संक्रमण दी पुश्टी होई ऐ। इंदे च 108 मरीज महाराष्ट्र च, 79 दिल्ली च, 43 गुजरात च ते 41 तेलंगाना च सामने आए। अजें तगर 130 मरीज जेह्ड़े ओमिक्रॉन थमां ग्रस्त हे, ओह् नरोए बी होई चुके दे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत ब्रह्मोस मिसाइल दा उत्पादन कुसै देशा उप्पर हमला करने आस्तै नेईं, बल्कि एह् यकीनी बनाने आस्तै करा'रदा ऐ जे कोई भारत बक्खी अक्ख चुक्कने दी हिम्मत नेईं करै। लखनऊ, उत्तर प्रदेश च डीआरडीओ दी लैबार्टरी च ब्रह्मोस मिसाइल दे प्रोडक्शन यूनिट दा नींह पत्थर रखदे होई रक्षा मंत्री होरें पाकिस्तान उप्पर हमला करदे होई आखेआ जे भारत थमां बक्ख होए दा गुआंढी मुल्ख भारत गी लेइयै अपने मनै च दुश्मनी पाली बैठे दा ऐ। उ'नें आखेआ जे उन्नै पुलवामा हमले दी योजना बनाई ही, पर प्रधानमंत्री मोदी हुंदी अगुवाई च उसी बनकदा जवाब दित्ता गेआ ते ओह्दे गै घरा दे अंदर जाइयै उ'नें आतंकवादियें दा सफाया करी दित्ता गेआ, जिनें हमले दी साजिश रची ही। उ'नें आखेआ जे रक्षा साजो समेआन दे उत्पादन आह्ले यूनिट उत्तर प्रदेश च लग्गने कन्नै अर्थव्यवस्था च सुधार होग। कार्यक्रम च रक्षा मंत्री हुंदे इलावा उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ, डीआरडीओ दे प्रमुख डाक्टर जी सतीश रेड्डी ते होर दूए अधिकारी बी मजूद हे। अनंतनाग जिले च सुरक्षा बलें कन्नै भखे दे इक टाकरे च इस्लामिक स्टेट जम्मू कश्मीर संगठन दा इक आतंकवादी मारेआ गेआ। एह् आतंकवादी इक पुलिस अफसर दी हत्या च शामल हा। टाकरा कल रातीं अनंतनाग दे कलान सिरी गुफवारा इलाके च शुरू होआ हा। पुलिस अधिकारी मुजब, सुरक्षा बलें कलान च कल तलाशी अभियान शुरू कीता हा, जेह्ड़ा बाद च उसलै इक झड़फै च तब्दील होई गेआ, जिसलै छप्पे दे आतंकवादी ने सुरक्षा बलें उप्पर फायर खोह्ल्ली दित्ता। कश्मीर पुलसै दे इंस्पैक्टर जनरल विजय कुमार होरें दस्सेआ जे जवाबी कार्रवाई च एह् आतंकवादी मारेआ गेआ, जेह्दी पंछान कादीपुरा अनंतनाग दे फहीम भट्ट दे तौर उप्पर होई ऐ, जेह्ड़ा हाल च गै इस संगठन च शामल होआ हा ते शहीद एएसआई मोहम्मद अशरफ दी हत्या च बी शामल हा, जिसी बीजबिहाड़ा अस्पताल दे बाह्र गोली मारी गेई ही। पुलवामा जिले च अज्ज आतंकवादिएं आसेआ कीते गेदे इक ग्रनेड हमले च दो पुलिसकर्मी जख्मी होई गे। आतंकवादिएं एह् हमला डाक दफ्तरै दे कोल कीता। पुलसै दे बड्डे अधिकारी ने जानकारी दित्ती ऐ जे दो पुलिसकर्मी इस हमले च जख्मी होए न। दौनें गी इलाज लेई नेड़े दे अस्पताल च दाखल करोआया गेआ ऐ। हमले दे फौरन मगरा इलाके दी घेराबंदी करी लैती गेई ऐ तां जे हमलावरें गी फगड़ेआ जाई सकै। सोनीपत, हरियाणा च तलवारबाजी दी खेड्डी जा'रदी 29मीं जूनियर नैशनल फैंसिंग प्रतियोगिता च जम्मू कश्मीर दे लक्ष्य शर्मा ने कैंह् दा तगमा जित्तेआ ऐ। गांधीनगर दे पद्मश्री पद्मा सचदेव महिला कालेज दे एनवायरनमेंट साइंस दे विभाग ने बॉटनी विभाग कन्नै रलियै आजादी का अमृत महोत्सव तैह्त इक क्विज प्रतियोगिता दा सरिस्ता कीता। एह्दे च 153 विद्यार्थियें हिस्सा लैता। जम्मू दी उच्चियें धारें पर ताजा बर्फबारी ते मदानी इलाकें च होई दी बरखा करी तापमान च किश गिरावट आई ऐ। बडले समां गै देसा, मरमत, टाप, नागनी ते डोडा जिले दे भद्रवाह इलाकें च बर्फबारी होआ'रदी ऐ। सलीम मलिक। सर्दी तो बहुत ज़्यादा है और बर्फ़ काफ़ी पड़ी इस वक्त पहाड़ों पे, तो मैं यही कहूँगा कि एडमिनिस्ट्रेशन को इस वक्त पूरा होशियारी से लेना चाहिए। हर जगह पे राशन, बिजली का और गैस का इंतज़ाम होना चाहिए हर जगह पे। छतर सिंह जी। बस बारिश का आना ज़रूरी था, क्योंकि देखिए, बुखार हो रहा है, खांसी हो रहा है सबको, और दूसरी बात है कि पावर हमेशा होनी चाहिए। पावर की कमी पिछले दिनों में जैसे कि रही, तो उससे काफ़ी प्रॉब्लम पड़ती है। रास्ते हमारे क्लियर रहने चाहिए, जो भी दूर दराज लोग आते हैं यहाँ पे। बटोत च शिराज वालीबाल क्लब ने त्र'ऊं खेड्डें दे बेहतरीन सिद्धे सैट्टें च लाटी दी वालीबाल टीम गी 2-0 कन्नै र्हाई दित्ता। सेना आसेआ बटोत दे गौरमेंट माडल हायर सकैंडरी स्कूलै च इस टूर्नामेंट दा आयोजन कीता गेदा हा, जेह्दे च रामबन ते उधमपुर जिले थमां आई दी 12 टीमें हिस्सा लैता। शिराज वालीबाल क्लब दी जेतू टीमै गी ट्राफी दे कन्नै 4000 रपेऽ दा, जिसलै कि रनर अप लाटी वालीबाल क्लब गी 2000 रपेऽ दा इनाम दित्ता गेआ। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री मोदी होरें लोकें गी कोविड ते ओमिक्रॉन थमां सतर्क रौह्ने लेई आखेआ ऐ। इंडियन मैडिकल एसोसिएशन ने अगले म्हीने 3 जनवरी थमां सेह्त कर्मियें ते फ्रंटलाइन योद्धाएं गी एहतियातन कोविड रोधी खुराक देने ते बच्चें दे टीकाकरण लेई प्रधानमंत्री हुंदी घोशणा दा सोआगत कीता ऐ। इक पुलिस इंस्पैक्टर दी हत्या च शामल आतंकवादी अनंतनाग च मारेआ गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।